श्रद्धालु उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थुगु ई न्ह्याबलें थें तुं सत्त्व प्राणीया विशुद्धिया निंतिं भगवान शास्तां कनाबिज्यानातःगु, स्यनाबिज्यानातःगु सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगु ई खः। थुगु भावना अभ्यास याये निंतिं योगी जुयाच्वंपिं, साधक साधिका जुयाच्वंपिं उपासक उपासिकापिं सकसियां नं ध्यान भावनाय् लीन जुइया निंतिं शारीरिक रूपं, मानसिक रूपं तयार जुयाः आसन ग्रहण यानादिसँ। न्हापा लिपा झीसं कना वयाच्वनागु गुगु आसन ग्रहण यायेगु विधि खः, व हे विधियात बकयाः होशपूर्वक, स्मृतिपूर्वक थःयागु तुतियात मुलपति थ्यायेगु, ल्हाःयात नं मुलय् प्वःचाय् हयेगु, धुगःयात नं सिधा तयेगु, छ्यंयात नं तप्यंक तयाः थःगु थुगु श्वास प्रश्वासयात नं स्वाभाविक यानाः थःगु थ्व मनयात श्वास प्रश्वासया कारणं यानाः गुगु फुले जुइगु, सुखे जुइगु स्वभाव दु, मनयात व हे स्वभावय् केन्द्रित यानाः एकाग्र यायेगु। हल्कां च्वनेगु, पिनेयागु विषयवस्तुयात मथीगु, सांसारिक विषयवस्तुपाखें अलग जुयाः थ्व 5-6 फिटयागु थ्व शरीर दुने हे जक झीगु मनयात केन्द्रित यानाः तयेगु खः। त मन चञ्चल मजुइके निंतिं, मन प्याप्यां मवंके निंतिं, मनयात शान्त दान्त तये निंतिं झीसं मनयात शरीरय् स्पष्ट जुयाच्वंगु, चलायमान जुयाच्वंगु, गतिमान जुयाच्वंगु, दया वयाच्वनीगु, मदया वनाच्वनीगु, याउँसे अःपुसे च्वंक हे चाय्‌के फइगु, प्वाः फुले जूगु, सुखे जूगु स्वभावंनिसें झीसं ध्यान भावना अभ्यास यायेगु प्रारम्भ यायेगु खः। सूक्ष्म सूक्ष्म विषयवस्तुयात चाय्‌केया निंतिं ला स्मृति व समाधि तसकं बल्लाकाः च्वने फय्‌क अभ्यास याये दःसा झीसं सूक्ष्म सूक्ष्म विषयवस्तु नं लिपा चाय्‌का हे वनी। तर सुरु सुरुइ झी योगीपिन्त अःपुगु, स्पष्ट जुइगु, छरलंग जुइगु विषयवस्तु धकाः धइगु हे थ्व श्वास प्रश्वासया कारणं यानाः गुगु फुले जुइगु, सुखे जुइगु स्वभाव दु। थःपिनिगु प्वाथय् थःपिन्सं मन तल धायेवं थ्व स्वभावयात स्पष्ट रूपं हे खंकाच्वने दइगु खः। अय्‌जूगु कारणं यानाः बिस्तारं झीगु ध्यान भावना अभ्यासयात वृद्धि याना यंके माःगु जुजुया दकसिबय् अःपुगु, स्पष्ट जूगु, छरलंग जूगु विषयवस्तु नं नासें कयाः चाय्‌का यनीगु खः। त झीगु थुगु इलय् आसन पाय्‌छि जुइ धुंकाः ल्यू थःगु मनयात आः फुले जुइगु, सुखे जुइगु स्वभावय् ठ्याक्क ठ्याक्क पाय्‌छि पाय्‌छि कथं तयाः पलख झीसं थ्व प्वाःयात चाय्‌केमाः। स्मृति बल्लाका वंकेया निंतिं, समाधि वृद्धि याना हयेया निंतिं। पलख झीसं थ्व प्वाः फुले जूगु सुखे जूगुयात चाय्‌के, क्वसिक चाय्‌के, क्वचाय्‌क चाय्‌के। मनयात पुराक्क पुरा फुले जूगु अवस्थाय् फुले जुल हे धकाः चाय्‌काच्वने, सुखे जूगु अवस्थाय् सुखे जुल हे धकाः चाय्‌काच्वने। मेगु छुं हे बिचाः यानादी मते। थुगु इलय् जि ध्यान भावना अभ्यास यानाच्वनाम्ह खः। सांसारिक विषयलय् अल्झे जुयाच्वने मज्यू, थःगु विषयवस्तुलय् हे जक केन्द्रित जुयाच्वनेमाः धकाः धइगु मानसिकतां ओतप्रोत जुयाः झीसं थःगु विषयवस्तुलय् मनयात केन्द्रित यानाः स्मृतिवान जुयाच्वनेगु खः। चाय्‌कादिसँ, पलख झीगु स्मृति समाधि क्वातुया मवतले छपिन्सं थ्व हे प्वाः फुले जूगु सुखे जूगु स्वभावय् थःगु मनयात केन्द्रित यानाः तयादिसँ। होश तयादिसँ, होश तयादिसँ। थःगु आसन पाय्‌छि जुयाच्वं ला मच्वं ला? थःगु मनयात विषयवस्तुलय् केन्द्रित यानाच्वने फु ला मफु ला? योगीपिनिगु आसन पाय्‌छि मजुयाच्वंगु खने दु। आसन पाय्‌छि सुरु हे झीसं पाय्‌छि याये मफुत धायेवं ला लिपा थ्यंक ध्यान भावना च्वनेया निंतिं तसकं थाकुइ, थीनमिद्ध दुहां वइ। थीनमिद्ध धाल धायेवं न्ह्यः वइगु, अल्छी जुइगु, थःगु आसनत पाय्‌छि मजुयाः झीगु स्मृति थःगु थासय् मलासे झीसं लाखें चाय्‌के मफुगु थें, छुं हे खंके मफुगु थें जुयाच्वनी। गुलिं गुलिं उपासक उपासिकापिं थन खने दयाच्वंगु। थःगु आसनयात पाय्‌छिकथं तयादिसँ। थःगु विषयवस्तुलय् जक हे केन्द्रित यानाः कुतः यायेगु स्वभाव दय्‌का तयेमाः। कुतः यायेगु स्वभाव धकाः धइगु वीर्य बल छ्यलेगु धाः। वीर्य बल मन्त धकाः धायेवं थीनमिद्ध याकनं दुहां वइ। विषयवस्तुप्रति थःगु मन गुलि तक केन्द्रित जुयाच्वन। अवस्थाय् बहःजू विषयवस्तुयागु सुरुनिसें अन्त तकयागु स्वभावतय्त चाय्के फुत ला कि मफुत? अवस्थाय् बहःजू विषयवस्तुया स्वभाव कथं थःगु मन नं पाय्छि जुयाच्वं ला मच्वं ला? व नं अवस्थाय् बहःजू। विषयवस्तुयात झीसं क्वातुक चाय्का च्वनेगु अवस्थाय् व विषयवस्तुयागु स्वभाव धर्म कथं, गज्याः गज्याःगु स्वभाव धर्म कथं व विषयवस्तु उत्पन्न जुयाच्वंगु खः, विनाश जुयाच्वंगु खः। धकय्त नं अवस्थाय् बहःजू। सुरुयागु भाग, मध्य भाग व अन्त भागय् स्वभाव छगू हे जुयाच्वन ला कि, स्वभाव परिवर्तन जुयावन ला कि, अवस्थाय् बहःजू। विपश्यना ध्यान भावनाय् विषयवस्तुप्रति होश तयेगु यक्व दु। होश तयेगु यक्व दु। अय्‌जुयाः विपश्यना भावना अभ्यास याइबलय् खुब मेहनत याये फय्केमाः, कोसिस याये फय्केमाः, प्रयास याये फय्केमाः। छता हे विषयवस्तुलय् जक केन्द्रित जुयाच्वनाः नं मगाः। व विषयवस्तुप्रति लुयावइगु विविध स्वभाव धर्मतय्त नं चाय्केगु कुतः निरन्तर यानावने फय्केमाः। निरन्तर यानावने फय्केमाः। अले जक झीगु मन पिहां वनी मखु, मन छखे लाइ मखु, विषयवस्तुलय् हे जक लानाच्वनी। अले विषयवस्तुप्रति झीगु मन स्मृति झःझः झःझः दुगुलिं दुहां वनीगु स्वभाव दयावइ। अय्‌जुयाः पुराका पुरा थःगु बल शक्ति लगय् यानाः विषयवस्तुयात उखेथुखे मजुइक क्वातुक क्वसिक क्वछाय्क चाय्केगु निरन्तर कुतः यानादिसँ। निरन्तर कोसिस यानादिसँ। सुरु सुरुइ थाकुसां नं कुतः याःलिसे दुगय्क दुगय्क चाय्के फयावइ, क्वसिक क्वसिक चाय्के फयावइ, क्वचाय्क क्वचाय्क चाय्के फयावइ। थ्व हे कुतःयागु कारणं यानाः हे झीगु स्मृति झःझः बल्लाः वइ, झःझः दुने दुनेयागु स्पष्ट जुयावइ। थ्व गुलि गुलि स्पष्ट जुयावल, उलि उलि हे झीसं लखें चाय्केमाःगु विषयवस्तुत खनावइ। यथार्थता, परमार्थता, सत्य तथ्य खनावइगु खः। गुबलें खंके मनंनिगु, गुबलें हे लुइके मनंनिगु विषयवस्तुत छपिन्सं लुयावइ, खनावइ, अनुभव जुयावइ। व जुयावयेमाः। ध्यान च्वनीम्ह योगीयाके विषयवस्तुप्रति झीसं क्वातुक चाय्का वन धइगु खःसा, न्हापा लिपा सकें चाय्के मनंगु, खंके मनंगु, लुइके मनंगु, अनुभव याये मनंगु विषयवस्तु नं अथे जुयावइ। थथे जुल धकाः धायेवं झीगु मन उखेथुखे चञ्चल जुइगु स्वभाव कम जुयावनी। व कम जुयावनेमाः। थुगु इलय् छपिनिगु मन गथे जुयाच्वन? चाय्कादिसँ। विषयवस्तुलय् केन्द्रित यानातये धइगु थ्व मन धात्थें विषयवस्तुलय् केन्द्रित जुयाच्वं ला मच्वं ला? वा विषयवस्तु नं थ्व मन तापाना तापाना मेथाय् मेथाय् वनाच्वं ला? थ्व मनयात नं बडा होश तयेगु आवश्यक दु। थःगु फुले जूगु, सुखे जूगु व विषयवस्तुलय् होश तयाच्वनेगु ला द हे दत। हानं होश तयाच्वंगु, चाय्‌काच्वंम्ह थ्व मन फुराक्का फुरा केन्द्रित जुयाच्वं ला मच्वं ला? थ्व मन फुले जूगु, सुखे जूगुलय् हे लानाच्वन ला या इलय् उखे थुखे पिहां जुल ला? थ्व मनयात नं होश तये बहःजू। थ्व प्वाः फुले जूगु, सुखे जूगु धकाः धइगु रूप खःसा, थ्व प्वाः फुले जूगु, सुखे जूगुयात चाय्‌काच्वंम्हय्‌सित गुगु मन खः, उइत नाम धकाः धाइ। थ्व विपश्यना भावना अभ्यास यायेगु यो अवस्थाय् झीसं नाम व रूप निगूयात नं क्वातुक चाय्‌काच्वने फय्‌केमाः। छुटे छुटे जुइक चाय्‌काच्वने फय्‌केमाः। स्पष्ट जुइक चाय्‌काच्वने फय्‌केमाः। अय्‌जुया थ्व जुइके निंतिं ला बडा कुतः यायेमाः। परिश्रम यायेमाः, मेहनत यायेमाः, वीर्य बल छ्यलेमाः धाः। स्मृति नं ब्वलना वइगु अवस्थाय् वीर्य बल, स्मृति बल वृद्धि जुजुं वइगु अवस्थाय् ला झीगु थ्व मन, यानि कि नाम, थ्व रूपप्रति केन्द्रित जुयाच्वनी। केन्द्रित जुइगु अवस्थाय् हे तिनि जक झीगु थ्व मन एकाग्र, शान्त दान्त जुया वइ। थ्व रूप नं शान्त दान्त जुया वइ, नाम नं शान्त दान्त जुया वइ। एकाग्र जुया वयेमाः। थथे जुइक कुतः याये फय्‌केमाः। त जितः ला जुया मवःनि धकाः मन बिस्मात चाहिँ याये म्वाः। छःपिनिगु अभ्यासय् टाइम मत्यःनि जुइ, अय्‌जुया व समाधि एकाग्रता मवःनिगु खः। कुतः याःलिसे व अवस्था अवश्य नं वइ। धैर्य यायेमाः, सह यायेमाः, निरन्तरता बीमाः धाःगु हे थ्व हे खः। थःथःगु मेहनत, थःथःगु परिश्रम कथं थ्व विषयवस्तु प्राप्त जुइगु खः। त मन एकाग्र शान्त दान्त जुइगु। नामरूप पाय्‌छिकथं प्वाः फुले जुया वयाच्वंसा मन नं अथे हे फुले जुया वःगु कथं चाय्‌का चाय्‌का थाहां वःगु। प्वाः सुखे जुया वंसा प्वाः सुखे जुया वं थें हे पाय्‌छिकथं मन नं सुखे जुया वनाच्वंगु। थथे केन्द्रित जुयाः मन शान्त दान्त जुयाः एकाग्र अवस्थाय् वनीगु स्वभावयात समाधि। समाधि बल्लाना वल धायेवं हे स्वभाव धर्मत स्पष्ट जुइगु खः उपासक उपासिका। ज्या कुतः यायेमाः। पलख हे थ्व मनयात मेगु विषयवस्तुलय् झीसं केन्द्रित मयायेगु, थःगु विषयवस्तुलय् हे जक केन्द्रित यायेगु। छुं गथे जुयाः थ्व मन उखे थुखे वंसां नं कचक्क कचक्क हे चाय्‌का बी फय्‌केमाः। थुगु इलय् जि गुगु विषयवस्तुयात केन्द्रित यानाः चाय्‌काच्वनागु सकय् नं थ्व मन विकेन्द्रित जुयावन, विकेन्द्रित जुयावन। बिस्मात ला जुइमाः, थ्व मनया स्वभाव खः। विकेन्द्रित जुइगु थ्व मनया स्वभाव खः। थ्व मनयात केन्द्रित याये निंतिं ला स्मृति हे चाय्‌काबी। ज्या, थःगु वीर्यबल छ्यलाः स्मृतियात वृद्धि यानाः समाधि दय्‌का काइगु अवस्था स्वभावतः स्पष्ट जुया वइ। फुले जूगु, सुखे जूगु। फुले जुया वःगु अवस्थाय् हे गुलिखे गुलिखे स्वभाव धर्मत, क्वाःगु, छाःगु, ख्वामुगु, यामुगु, कसय् जूगु, तमपुरय् जूगु चिजत दया मर्या, दया मर्या, दया मर्या, दया मर्या वयाच्वंगु। फुले जूगु छगू अवस्थाय् हे छपिन्सं लखें व विभिन्न धातु स्वभावत दय्‌सं नासें कयाः विभिन्न स्वभावत उत्पन्न जूगु, विनाश जूगु खने दइ। सुखे जुया वनीगु छगू अवस्थाय् नं छपिन्सं सुखे जक जूगु मखुत, छपिनिगु समाधि वृद्धि जुया वल धइगु खःसा व सुखे जूगु छगू अवस्थाय् गुलिखे गुलिखे अन स्वभाव धर्मत अन चाहिँ उदय व्यय जूगु दया मर्या मर्या, दया मर्या, दया मर्या, दया मर्या, दया मर्या वनाच्वंगु खने दइ। सुखे जूगु छगू अवस्थाय् गुलिखे गुलिखे क्वाःगु थाहां वःगु, तनावंगु, ख्वाउँगु थाहां वःगु, तनावंगु, झ्यातुगु, याउँगु आदि इत्यादि। छकः फुले जुया वःगु स्वभावय् हे गुलिखे गुलिखे उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश जुया व फुले जुया वयाच्वंगु खः। सुखे जुया वंगु अवस्थाय् अन गुलिखे गुलिखे स्वभावत उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश जुया। थ्व उत्पत्ति व विनाशयागु प्रवाह कथं थ्व फुले जुया वयाच्वंगु दु। उत्पत्ति विनाशयागु प्रवाह बगय् जुया सुखे जुया वनाच्वंगु दु। सूर्य ला झीसं फुले जूगु, सुखे जूगु जक हे चाइगु खः। धुक्वाधुक्वा चाय्‌का वनेगु खःसा फुले जूगु, सुखे जूगुलिं नं उत्पत्ति विनाशयागु प्रवाह दु। सुखे जूगु स्वभावय् नं उत्पत्ति विनाशयागु प्रवाह दु। उत्पत्ति विनाशपाखें छुं स्वभावत नं अलग्ग जुयाच्वंगु दइ मखु। थथे जुइके फय्‌केमाः, थथे जुया वइ, कुतः यानादिसँ। ध्यान च्वनेगु धकाः धइगु मेहनत परिश्रम मयाकं ला फल वइगु चिज हे मखु। गुलि कुतः यात उलि हे फल वइ। मेहनत यानादिसँ। मन पिहां वंगु दःसा मन पिहां वंम्हय्‌सित नं क्वातुक चाय्‌कादिसँ। हल्का छातं शान्त दान्त नकतिनि धइगु थ्व विषयवस्तुयात चाय्‌केगु कुतः यानादिसँ। मनयागु नं विभिन्न स्वभावत, मनयागु स्वभावत नं लुया वइ। कल्पना, विचार, चिन्तन, तर्कना। थ्व मनयागु स्वभावतय्‌त नं झीसं क्वातुक चाय्‌केगु, होश तयेगु, र प्रतिक्रिया धाःसा मयायेगु। पिहां वंगु मन दःसा पिहां वन धकाः जक चाय्‌केगु, पिहां वन मात्रलय् जक च्वनाः चाय्‌का च्वनेगु। कल्पना वःसा कल्पना वल धकाः मात्र चाय्‌का च्वनेगु। विचार, चिन्तना, तर्कना आदि इत्यादि वल धइगु खःसा उकी हे जक च्वनाः चाय्‌का च्वनेगु। छुं हे प्रतिक्रिया मयायेगु। प्रतिक्रिया मयायेगु धकाः धइगु कल्पना, विचार, चिन्तन, तर्कनात बांलाः वये फु, बांमलाः वये फु। दुःख स्वभावयागु कल्पना विचार चिन्तन वयेफु, सुख स्वभावया कल्पना विचार चिन्तन वयेफु। तर दुःख वल धकाः हात्ते जुया, सुख वल धकाः मात्ते जुया, थज्याःगु स्वभाव झीसं दय्‌का काये मज्यू। दुःखयात म्हय्‌का च्वनेगु, सुखयात ह्यय्‌का च्वनेगु। थ्व छुं हे प्रतिक्रिया, यः, मयः, सुख, दुःख आदि इत्यादिपाखें अलग जुयाः तटस्थ मध्यस्थ समभावय् च्वनेगु धाइगु। मनयागु स्वभावत धइगु लुया वइ। मनय् विभिन्न न्हापायागु लुमना वइ, लिपायागु लुमना वइ, यःम्ह मनू लुमना वइ, मयःम्ह मनू लुमना, योजना लुमना वइ, पश्चाताप जुया वइगु। न्हापा जिं थथे याये लात, अथे याये लात, थथे मयाये लात धकाः। आः जिं थथे याये ला, अथे याये ला। थ्व खः ला, मखु ला, विभिन्न थ्व मनयागु स्वभावत। दासि वये थें थ्व मनय् विभिन्न चिजत चाहिँ विषयवस्तुत चाय्‌कुं चाय्‌कुं नं अय् लुया वइ। तर अथे लुया वल धकाः जिगु ध्यान स्यन धकाः मतिइ ला तये म्वाः। थ्व मनयागु थथे स्वभावत गुगु विषयवस्तु झीसं फुले जूगु, सुखे जूगु स्वयाच्वन, उइसकं नं अप्वः स्पष्ट जुयाः थ्व मनयागु विषयवस्तुत लुया वःसा, थ्व मनयागु विषयवस्तुलय् हे झीसं थःगु मनयात केन्द्रित यानाः चाय्‌काच्वने। थुगु इलय् जिगु मनय् कल्पना वयाच्वन, विचार वयाच्वन, चिन्तन वयाच्वन धकाः चाय्‌का, मात्र चाय्‌का। त थथे चाय्‌केबलय् लुयावःगु विषयवस्तु छु जुल धइगु चिज छःपिन्सं अनुभव याये फया वइ। चाय्‌केबलय् छु जुल, मचाय्‌केबलय् छु जुल। मचाय्‌कूगु इलय् जितः ला खँ ध्यान च्वनाच्वंसां नं थ्व चाय्‌के मफुगु अवस्था जिगु थ्व मन गुलि विचलित जुल, चाय्‌कूगु अवस्था थ्व मन गुलि शान्त दान्त जुयावल धइगु चिज ला थःम्हं हे अनुभव यायेगु खः। थथे जुइबलय् बेहोस जुयाः म्वायेगु व होशय् च्वनाः म्वायेगु गुलि अन्तर दु धइगु नं छःपिन्सं अनुभव याना। अय्‌जूगुलिं सयौं हजारौं वर्ष बेहोसय् म्वायेगु सकें नं पलख जक, 1 सेकेन्ड जक होशय् म्वायेगुया अर्थ गुलि दु? व ला छःपिन्सं हे अनुभव याइगु विषय। सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगु धकाः धइगु होशय् म्वायेगु, जागृत जुयाः म्वायेगु, स्मृतिवान जुयाः म्वायेगु, अप्रमादी जुयाः म्वायेगु। अथे हे छःपिनिगु थ्व शरीरय् नं विभिन्न स्वभावत आः समाधि दयावल, स्मृति बल्लावल धायेवं थ्व शरीरय् नं विभिन्न स्वभावत लुयावल जुइ, लुया वयेमाः, लुया हे वइ। थ्व चिज न्हापा मरु मखु, न्हापा नं दुगु खः। त आः लुयावल धकाः झीसं धयाच्वंसां नं थन्थाय् लाक झीसं ला कि अनुभव जुयावःगु, चाय्‌के फयावःगु जुयाः लुयावःगु थें जक खः, तर वास्तवय् थ्व दक्व चिज न्हापा हे झीके विद्यमान दु। मरु चिज झीसं थन खंकीगु मखु, मरु चिज झीसं थन लुइकीगु मखु, मरु चिजयात झीसं अनुभव यायेगु मखु। झीगु स्मृति बल्लावल, समाधि बल्लावःगु कारणं यानाः थ्व शरीरयागु यथार्थ स्वभावयात खनावःगु खः। अनुभव जुयावःगु खनावःगु खः। न्हापा मरु चिज दयावःगु ला मखु। न्हापा नं छःपिंके थ्व स्वभावत दु हे दु। झीपिं चाय्‌के मफयाच्वंपिं, प्रमादी जुयाच्वंपिं जुयाः सत्य तथ्य यथार्थयात लुइके मफुगु जक खः। त छःपिं स्मृतिवान जुयावंलिसे, समाधि वृद्धि जुयावंलिसे, वीर्यबल गुलि गुलि छिल उलि उलि हे चाहिँ स्वभाव धर्मत खनावइ, गुगुयात प्रज्ञा वृद्धि जुयावइ। उत्पत्ति विनाश, उदय व्यय, हरेक स्वभावत दया मदया वनाच्वंगु चिज जक खनाच्वंगु। शरीरय् स्याःगु, क्वाःगु, छाःगु, याउँसे च्वंगु, हल्का जूगु, तम्म परे जूगु, कस्सय् जूगु, झ्यातुगु, तरंगित जूगु, अद्भुत, अद्भुत, अद्भुत जूगु विषयवस्तु लुया वःगु, आश्चर्यचकित जुइकन थ्व शरीरय् अनुभव जुइ। थुपिं दक्व विषयवस्तुयात तटस्थ मध्यस्थ च्वना, समभावय् च्वना, धैर्य यानाः सहनशीलता गुणधर्म जाय्काः निरन्तर जाय्काः जक च्वनेमाः। थःपिनिगु शरीरया प्रति नं सत्य तथ्य यथार्थ खना वइ। मनयागु प्रति नं छःपिनिगु सत्य तथ्य यथार्थ लुया वइ। झीपिं सत्य तथ्य गुलि झीसं लुइका हये फत, खंका हये फत, चाय्का हये फत, उलि उलि हे झीगु असत्य चिजत तना वनाच्वन। बांमलाःगु चिजत निर्मूल जुया वनाच्वनी। गुलि गुलि बांलाःगु चिज, पाय्छि जूगु सत्यगु चिज छःपिन्सं अनुभव याना हये फत, लुइका हये फत, सीका हये फत, थुइका हये फत, उलि उलि हे मखुगु बांमलाःगु असत्य चिजत तना वनाच्वनी। अय्‌जुया थःपिनिगु थ्व शरीर, थ्व मनय् थुगु इलय् गज्याःगु स्वभावं जायाच्वन। कुतः बहःजू, जागृत जुयाः चाय्के बहःजू। मेहनत यायेमाः, खुब मेहनत यायेमाः, परिश्रम यायेमाः। शब्दत ताल, गन्धत वल, छुं दृश्यत खन। धइगु खःसां नं थ्व विषयवस्तुयात ताःसा ताल, ताल जक मात्रय् च्वने फय्केमाः। बांलाःगु ताल, बांमलाःगु तालय् झीपिं अल्झे जुयाच्वने मज्यू। गन्ध वःसां अथे, दृश्य वःसां अथे। मात्र खन, खन, खन। अथें तुं थ्व शरीरयागु हरेक विषयवस्तुलय् गथे गथे अनुभव जुल, अथे अथे जक चाय्‌का च्वनादिसँ। बिस्तारं हरेक सत्य तथ्यत बोध छःपिन्सं जुया वइ। चाय्‌का जक बिज्याहुँ, चाय्‌का जक दिसँ। छु बोध जुया वइ धइगु चिज नं छःपिन्सं हे बोध जुल ला अनुभव जुइ। हथाय् चाये मज्यू। धैर्य यानाः चाय्‌का जक च्वनादिसँ। बोध जुइगु विषयवस्तु नं छर्लंग हे जुया वइ। ए, थ्व बोध जुइगु धाःगु खनिसा। तयादिसँ, खुब तयादिसँ। साधु, साधु, साधु। थौंयागु ध्यान भावना थन हे क्वचाय्का च्वना। होशपूर्वक, स्मृतिपूर्वक थःगु ध्यान भावनायात क्वचाय्कादिसँ। सकसित साधुवाद।